पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला या, जेला सबो जग जानत हे। दूजे सुमरंव दीदी, ये महेश ला ना, दूजे सुमरंव दीदी, ये महेश ला ना, ओकर सही नइये दानी कोनो वो, ये दे कोनो वो, बाई दे जी। तो कटौद करके गांव रहिस हे, कटौद में तीन दिन के, दो दिन के हे रिहिस मोला प्रोग्राम मिलिस। प्रोग्राम मिलिस। तो शुरू प्रोग्राम में तो अच्छा गिस, अउ दूसरा प्रोग्राम में अब ओकर मन के मन ह का होइन भगवान जाने, तो गोरस में मोला जहर दे दिस। बाबा रे, दू घाव घूमे, गाइए गणपति जग बंदन, शंकर सुवन भवानी के नंदन। ये चलत रहा मोरे। दो बार घूमे, तीसरा बार में फड़ाक ले गिरे। अउ देवरनिन के हम प्रसाद अन, जबकि हम देवरनिन के एकर सेती प्रसाद अन, सब कुछ तो ओकरेच मन के का, उहीच मन तो नाचत कूदत रहिन हे, हमर ये कहाँ रहत रहिस अइसने? हाँ, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ में अउ अन्य लोग मन में ना, यानी कहे के मतलब, दूसर ला त नहीं कहंव, फिलहाल हमर जात भाई मन जादा हमर मन के तपत रहिस, मोला समाज ले छोड़ दे रहिस ना। लड़की ह नाचत हे, कूदत हे, देवारिन सिकानिन, अइसे बोले, ये शब्द बोले। खेत खलियान के गाना, खेत खलियान के गाना जैसे अब ददरिया कहिथे पारंपरिक हमर छत्तीसगढ़ में, तो बहुत ओकर चर्चा चलत रहा है। तो सुनाओ छत्तीसगढ़ी गीत। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है। लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो घइला मा, घइला मा पानी जहाँ लोहार नदी वो घइला मा। लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो घइला मा। अउ एक बार मोला दे रिहिस बंदन, बंदन समझथव नहीं हमर छत्तीसगढ़ में। वो बंदन ला अइसे गेहूं में करके गला खराब करे बर। हाँ, अब आवाज बैठ नहीं छिकी के नहीं, हाँ। लेकिन ऊपर वाला कृपा से मतलब आवाज नहीं बैठी सर। जब ओला खाए ना, थोड़ा सा खाए ओला, ज्यादा नहीं, एक लाल लाल दिखत हे गा कहाँ? माँ, मैं भिक्षा मांगे ला हंव, मोला भिक्षा दे। वो कथे, मैं कहाँ के भिक्षा दंव, काबर दंव? मैं राजा भरथरी के हे में आए हंव दरबार में, अउ भिक्षा मांगे ला आए हंव, ते माता रानी करा आए हंव, ये माँ करा आए हंव। इहाँ के जो रानी हवे श्याम देवी, ओकर करा भिक्षा मांग। स्वामी, यो मोर स्वामी, कोन कहाथे? श्याम देवी, यो मोर स्वामी, तो मोर स्वामी करा मैं भिक्षा ला तो दे नहीं सकंव, ते भिक्षा मांगे ला आए हस, मैं भिक्षा दे नहीं सकंव। जब तक से ते ह मोला यानी भिक्षा नहीं देबे, तब तक से मैं ह हटंव नहीं। कोन कहाथे? राजा भरथरी ह रानी ल कथे। फिर एक ठी गाना हे में, सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे री। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे री। अउ सबले ज्यादा मोला कार्यक्रम मोर रायगढ़ जिला मिलिस। मैं रायगढ़ तरफ 5 रुपया में कहूँ जाही गा, आज के दुनिया जाथे, नहीं जाए। अउ बाकी व्यवस्था वो आयोजक मन करे। हाँ, पहिली जमाना में वो नहीं रहिस हे सर, अतक बड़ बड़ बोतल, ओला का बोले जाए, मसाल बोले। मसाल, मसाल। हाँ, अउ चार ठे से हेल कर दे, उही म गावन बजान, वो जमाने अलगे रहे। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड स्टूडियो में छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध भरथरी गायिका, जेकर दुनिया भर में पहचान हे, अइसन हमर महान कलाकार रेखा जलक्षत्री जी आए हवंय। मैं आपके हार्दिक स्वागत करत हंव रेखा जी। और रेखा जी के भरथरी गायन के जो धूम मची छत्तीसगढ़ में, त राज्य गठन के पहिले के आपके बहुत अच्छा प्रस्तुति होवय हे अउ ओला जनता मन बहुत सराहे। आज हम ओकर से, ओकर जीवन के संदर्भ में, ओकर संघर्ष यात्रा अउ लोक कला में ओकर जो पहचान बने हे, ओकर विषय में बातचीत करबो। तो रेखा दीदी, आपके बचपन कोन गांव के हे और कैसे आप ए तरफ लोक कला में आप आए हो? जी, तो सबसे पहले तो आप मन ला जोहार हे और सब झन ला, दर्शक मन ला भी जय जोहार। जय जोहार। तो मैं बचपना से याने करत हों, याने मोर पिताजी रहिस हे, मोर दादाजी हे, दादाजी से प्रेरणा मिले हे, बहुत बचपना से गात बजात हों। कौन गांव के आपके बचपन? मैं ग्राम माढ़र, जिला रायपुर, छत्तीसगढ़। हाँ। नाम रेखा जलक्षत्री। हाँ। तो भरथरी गायिका। तो दादाजी भी भरथरी गात रहिस? हाँ, भरथरी, आल्हा, उदल, महाभारत, ये सब चलत रहिस हे। अच्छा। जी। तो वो संस्कार आप ला बचपन से गायन के मिलिस। जी। तो आप कौन सी उम्र से शुरू करे भरथरी गाना? वैसे मैं बचपना से करत हों, यहाँ 8-10 साल ले। अच्छा। पहली लइका रहेंव त तो जस गीत गवात रहिस हे, घुंघरू ल बंधवा के, हाँ। जगह जगह, जगह जगह। तो वो हिसाब में तहले बाढ़त गेंव, फिर बाढ़ गेंव, बाढ़े तब वही 9-10 साल अपन चालू करवाए भरथरी। भरथरी ला आप काकरो कुछ गुरु से सीखे हो कि अपने मन के? वही मोर दादाजी। दादाजी से सीखे हो आप? मेहतर प्रसाद वैद्य। अच्छा। प्रेरणा हे ओकरे से। हाँ, हाँ। जी। तो भरथरी के जो गायन आप शुरू करे हो, तो एमा कोई साज बाज के साथ शुरू करे हो कि अकेला? पहिली वइसने नहीं रहिसे सर। वो चिंकारा, हाँ। खंझेरी अउ मोर दादाजी रहे, म्हणजे तीन झन रहे, तीन झन में काम होत रहिसे। वो समय के का कुछु, का शुरुआत करो गायन के, ऐसे कुछ बताना चाहो? तो मोर दादाजी मन सिखात रहे, तो बचपन में सिखात रहे, तो थोड़ा सा सेवा गीत चलात रहिसे। हाँ। तो एक लाइन में मैं गा के बता देता हूँ। जरूर, जरूर। तोर डंडा सरन पखारंव, जय महामाया दाई। तोर डंडा सरन पखारंव, जय महामाया दाई। जय महामाया दाई, ओ मोर जय महामाया दाई। जय महामाया दाई, ओ मोर जय महामाया दाई। तोल घेरी भेरी, तोल घेरी भेरी बली बली जावंव ओ, जय महामाया दाई। तोर घेरी भेरी बली बली जावंव ओ, जय महामाया दाई। ये रहिसे। बहुत सुंदर। तो रेखा दीदी, जैसे शुरू करे हो सब गायन के क्षेत्र में आप आए हो, तो भरथरी सबसे पहले यहाँ गायन के जो शुरू करिस परंपरा लो, आपे के माध्यम से शुरू होए हे का, कि पहले भी महिला पहले से चलत रहिस। तो महिला मन गात रहिस का महिला मन उतना नहीं रहिस हे। हाँ। महिला में तो अभी, अब कहे के मतलब स्वर्गीय वो सुरुजबाई खांडे दीदी रहिस हे। हाँ। और दूसरा मैं हाँ समझो। महिला में एकमात्र दो मात्र दो ही झन। अब तो आकाशवाणी में गा गा के, गा गा के, सुन सुन के करिस हे तो सब झन गात हो, बाते का लागे, लेकिन परमानेंट हमर दुए झन रहिस हे। तो आप ला ये भरथरी गायन के के साल हो गए गावत? मोला गावत कम से कम 40-45 साल हो गए। 40-45। जी। इस बीच में आप बाहर भी गए हो प्रोग्राम में? बहुत गए। तो भारत के हर कोना, देश विदेश यहाँ पहुँच गए मैं, ऊपर वाला कृपा से। अच्छा, तो ये गायन शैली जो बनिस हे, ओकर बारे में कुछ बताहू हमर दर्शक मन ला कि भरथरी कैसे आइस इहाँ और कैसे एकर प्रेरणा सबके मन में जागिस? ये वैसे राजस्थानी मालवी भाषा में रहिस हे, गुजराती शब्द समझो, मान के चलो। तो ये हर गांव हर प्रांत में चलत रहिथे अउ चलथे। जी। हमन समझत रहिन कि हानि होत रहिस हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में भी ये गुजराती शब्द में हे, तो ओला मोर दादाजी मन अनुवाद करिस हे। अउ हर कोई अब जैसे जैसे तो ठेठ छत्तीसगढ़ी में ओला हे करिस, तो ओला मैं सीखत गया हूँ। पढ़े लिखे तो नहीं हूँ। जी। तो इतनी सुन सुन के आप पूरा कथा ला याद करे हो। हाँ, जी। तो पूरा कथा एमा सुनाए जाथे राजा भरथरी के, कि कुछ खास बात ला बताए जाथे? नहीं, वैसे कथा भी सुनाथे, गाथा रहिथे, ओकर गाना रहिथे, अउ बोलथे जैसे कि महाभारत पंडवानी है ना, बस सेम वैसी टाइप है। अच्छा। जी। पूरा कथा चलथे कथा है। वो है 18 किल्ला के। अच्छा। अउ मोरे ये में है भरथरी गायन में नौ खंड के। नौ खंड। जी। तो नौ खंड में का का खंड रथे, कुछ बताओ। नौ खंड में है, सबसे पहली तो शादी बर बिहाव करथन त जन्म प्रसंग रहिथे। अच्छा। जन्म से बाद फिर शादी, करुण रस बीर रस हे सर, वो पूरा वैसने हे। अच्छा, अच्छा। करुण रस बीर रस चलत हे ते। राजा भरथरी के राजा भरथरी के। तो आपके जैसे मंच में कार्यक्रम करथो तो लोग मन के कुछ अलग से फरमाइश आथे कि आप अपन हिसाब से? नहीं, नहीं, फरमाइश करथे, ये दे छट्ठी बरही में जाथों, ये दे बर बिहाव में सब मंगाथे, गाँव के मन बलाथे तो चल देथों। तो बर बिहाव में कौन से गाथो आप? बर बिहाव में वही अपन छत्तीसगढ़ी वही। का चीज ला गाथो, बताओ बिहाव जरा। गीत गाथन। हाँ, हाँ। राजा भरथरी के जब प्रसंग रहिथे, जन्म प्रसंग, जी। तो शादी बर बिहाव के लंबा कसा, का कहिथे, किस्सा हे। तो ओकर हेल बतात हूँ, छत्तीसगढ़ी में हमर का कहिथन नहीं, बर बिहाव काला कहिथे, चुरमाटी ला। हाँ। तो चुरमाटी में साबर धरे रहिथे, पर्रा ला बोए रहिथे, ये सब तो गाना चलथे ओकर। लड़की लड़का दोनों रहिथे। हाँ। त कहिथे, तोला माटी कोरे ल, तोला माटी कोरे ल नइ आवय रे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे। फिर लड़का कहिथे, तोला माटी जोरे ल, तोला माटी जोरे ल नइ आवय नीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे। बिहाव में लगाथे। जी। सवाल जवाब। हाँ, हाँ। जी। और जन्म में जैसे का करे छट्ठी बरही में? जी। राजा भरथरी के जब जन्म लेथे तो ओकर गाना रहिथे अलग, अलग ढंग से रहिथे। अच्छा। कैसे रहिथे वो, राजा भरथरी जब जन्म लेथे तो कहिथे, रानी, अब तो मोला इहाँ जाना है, मोर इहाँ जन्म तो ले ले हे, मोर रानी रूप देवी कहे रहिथे। तो ठीक है भाई, ये चिट्ठी पत्री सब जगह ते बांट दे अउ तैयारी करवा देबे। अउ करे के बाद अब जनम हर होवत हे तो हमला तो गाना ही करना हे, किथे। तो राजा भरथरी के जनम में ओते पंडित आथे, यानी सब झन के आथे। हाँ, हाँ। पंडित आथे, गांव के आसपास के मन आथे, राजा भरथरी का हाथ लागे। तो फिर ओकर गाना रहिथे जनम में, जनम प्रसंग, ये साफ साफ बतात हूँ थोड़ा थोड़ा। बिल्कुल, बिल्कुल। तो जनम में आथे, पतरी उतरी ला यह करथे, तो ठीक है किथे। अब गाना में कहा तो है, चल संगी जाबो जी, सोहर भी ओकर। हाँ, हाँ। चल संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गावे बर। कारण है, शादी होवत हे, बर बिहाव होवत हे, अब करना छे, तो यह कहाथे, चल दीदी जाबो राजा के भुवन, सोहर गीत गाए बर, सोहर गीत गाए बर। सोहर गीत यहाँ लगे, भीड़ लग गे। सब खड़े हे वहाँ। अरे, ते सोहर गीत ल पहिली ल काबर गात हस, एला तो का? छट्ठी बरही में आए हस त छट्ठी बरही में काला किथे, किथे। तो भाई, छट्ठी बरही के मतलब ये होथे, चार जगह ल आवत हे, अउ किथे कि मोर स्वामी आहे, राजा महाराजा मन आहे, जुल मिल के चाहे गाही बजाही, तो चलो भाई, छट्ठी बरही तो होवत हे, छट्ठी बरही में फिर एक ठी गाना चलथे सर। काबर छट्ठी बरही में गाना चलथे? सोहर गीत ल पहिली गा लिस ओहा। अरे, कइसे भुला जाथो तुमन ह, बने सही ल गा के सुनाओ। ऐसे काला में गा के सुनाओ, तो फिर वही बात देथे, ये ले कि मैं ये वाला गाना ल बतात हूँ। का बोलथे ओला? हाँ। हाथ मा फूल धर के, हाथ मा फूल धर के चढ़ावंव दीदी ओ। हाथ मा फूल धर के चढ़ावंव दीदिया, ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना, ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना। हाथ मा फूल धर के, हाथ मा फूल धर के चढ़ावंव दीदिया, ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना। वाह। ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना। जय हो, ये सब ऐसे ऐसे चलत रहिथे बीच बीच में। तो दीदी, जैसे आपके मइके में पूरा माहौल रहिस हे, जी। आप ला दादा पिताजी के पूरा संस्कार मिलिस, प्रेरणा मिलिस। अब बिहाव होए के बाद ससुराल गेव, तो वहाँ भी ऐसे आप ला प्रोत्साहन मिलिस कि कुछ परेशानी आइस? परेशानी बहुत चलिस हे, काबर तो मैं तो, हमर मन के पर्रा म बिहाव होय रहिस हे, पहली। अच्छा। पर्रा। हाँ, हाँ। पहली ना, ये दे, तोर लड़का हे, तो ओकर लड़की हे, तो दोनों के मान जात करो, तो लड़का लड़की दोनों झन ल बताथे, अई तू से। हमला तो पता नहीं रहा सर। पर्रा म बिहाव, अच्छा। पर्रा म बिहाव यानी मोर शादी ला नहीं बरोबर मान के चलो। अच्छा। एक कहावत रहिथे गाँव के मन, ये छोटे छोटे लइका, तो मोर दादा रहिस हे, मोर दादा कऊ कोई रहिस हे, अरोसी परोसी यानी, हाँ, जात हमर मन तो केवट के जातन, हाँ, केवट ढीमर, मछरी मरैया, नरवा में मिल गे दोनों झन, कैसे? तोर लइका का होए बाबू ए, तोर लइका का होए नोनी ए, हाँ, तो हो गे संगठन, अउ का कर दिस शादी, पर्रा म बिहाव। अच्छा। बस सर। तो आप बीच में जैसे सूरज बाई खांडे दीदी गात रहिस हे, आप गात रहे, दोनों संगे संग शुरू करे हो, अब मोर ख्याल से आप ज्यादा सीनियर रहे हो। हाँ जी, हाँ, तो बीच में हम वो हो गए रहे ना, हाँ। रोक गए रहे। काबर से रुके रहिस, बताना चाहो? ये तो अब मोर वही बीच में वो भी नहीं रहिस ना, आदमी खत्म हो गए रहिस ना। हाँ, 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 हाँ। वो कुछ कुछ कारण हो गए। कुछ कारण हो गए रहिस। तो 8-9 साल तक से मैं, अब का बताऊँ, तपस्या करे ल पड़िस हे, मैं सिक्योरिटी गार्ड करत रहूँ। हालांकि पढ़े लिखे नहीं रहे हूँ, लेकिन सिक्योरिटी गार्ड। परिस्थिति कारण। जी, जी। सिक्योरिटी गार्ड करत रहूँ, तो सिक्योरिटी गार्ड करत करत अब गाना भी गा लेत रहूँ सर। तो ये गाना जैसे आप गाथो मंच में लगातार, आप ला लगातार प्रोग्राम भी मिलथे, तो एकर से ऐसी व्यवस्था हो जाथे, सम्मान मिल जाथे आप ला बढ़िया आर्थिक रूप से? बहुत सम्मान, जैसे कि अभी थोड़ा आर्थिक रूप से कहाथों मतलब। हाँ, हाँ, होथे, बहुत सम्मान होथे। सहायता मिल जाथे ना? जी, जी। अभी जैसे ये पूरा पूजा पाठ के गीत है, समझ लो, जी, हाँ। राजा भरथरी के आध्यात्मिक, धार्मिक के पूरा घर में भी आप पूरा पूजा पाठ के वातावरण। तो यहाँ मंच में जैसे कार्यक्रम देथो दीदी, तो कोई ऐसे रोचक संस्मरण है का आपके प्रोग्राम देवत देवत, कुछ बताओ, कुछ याददाश्त, यादगार चीज होही तो? बिल्कुल। का बताऊँ, एकर याददाश्त के है कि आवाज थोड़ा बैठे बैठे टाइप लगे। कोई बात नहीं, बताओ आप। अइसने गात बजात चार झन में रहना, चार झन में चलना। मोर गाँव के मन किथे, "ते छोटेपन के ते गानत बजात हस, तो हम चाहत हन," वो दादा के नाम का ना है, भुला गे हूँ, बरसाती दादा। हाँ, हाँ। तो बरसाती दादा करके रिहिस हे, बरसाती दादा ल बोलथे कि एक झन छोटे से लड़की आहे, जेकर नाम रेखा जलक्षत्री है, वो खेती किसानी करे जात रहिन सर, नींदे कोड़े ला, तो ओकर से थोड़ा मिल लेते, बिना यानी स्वर परीक्षा के ओकर करा रिकॉर्डिंग करवा कार समझ जाए। तो बरसाती दादा से द्वारा ओकर माध्यम से मैं बहुत कुछ सीखे हूँ और सीख गए हूँ, करत हूँ। तो ओकर गाना रहिस हे छत्तीसगढ़ी में, खेत खलियान के गाना। खेत खलियान के गाना जैसे अब ददरिया किथे पारंपरिक हमर छत्तीसगढ़ में, तो बहुत ओकर चर्चा चलत रहा है। तो सुनाओ छत्तीसगढ़ी गीत। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है। लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो घइला मा। लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो घइला मा। घइला मा पानी जहाँ लोहार नदी वो घइला मा। लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो घइला मा। घइला मा पानी जहाँ लोहार नदी वो घइला मा। वाह। ये पारंपरिक धुन है। अच्छा, तो दीदी, जैसे भरथरी गायन शैली है, जी। एला आप जैसे अपन तरीका से विकसित करे हो एला, तो आप आजकल बहुत झन ला अपन शिष्य बना के सिखात भी हो, तो का लगथे ओमा कि आने वाला जो युवा पीढ़ी है, जो सीखत है, ओकर उनके रुझान कैसे है? रुझान तो बहुत अच्छा है। हाँ। आकार मेला है अभी, सांस्कृतिक विभाग के तरफ से आकार मेला। तो कम से कम ही मोर पास अभी 20-22 झन लइका मन, रुझान तो इतना अच्छा है, मैं तो शासन ला बधाई देवत हूँ कि रुझान रहे और सदा दिन हमर कार्यक्रम चलते रहे और अच्छा रहे। तो आप जिन मन ला सिखाए हो, जी। आज बहुत दिन से सिखात हो आप। हाँ, तो जी। तो वो शिष्य मन भी कुछ अच्छा प्रदर्शन करत है? बहुत प्रदर्शन करत है। मैं अब सब झन ला अलग-अलग नाम का लेके बताऊँ, हाँ, सर? कोई बात नहीं। तो सभी जो छोटे से लेके बड़े तक जैसे कलाकार है 20-22 झन, बहुत अच्छा करत। तो आपके घर में आके सीखथे कि आप जाके कैसे करथे? नहीं, नहीं, अभी तो आकार में नहीं, आकार के अलावा वो बाकी समय? आकार के अलावा जैसे जेला, एहे रहिथे, का बोलथे ओला, हमर छत्तीसगढ़ी में, हिंदी में मोला आवय नहीं बोले ला। गाँव के लग कहिथे नहीं, "ले ना, सीखूं त सिखाबे दीदी।" हाँ। तो भाई, काबर नहीं सीखों भाई, हमला पैसा चाहिए, सबसे बड़ी बात है नहीं भाई, फोकट में तो नहीं होय। गुरु जब हेला, चाहे 5 रुपया दे, चाहे 10 रुपया दे, हाँ। वो अपन तरफ ले गुरु दक्षिणा देथे, तो मैं सिखा देथों सर, आगे ओकर मर्जी है नी। तो ऐसे अभी लगातार सिखाए के क्रम के साल से आप करत हो अभी? मोर तो अभी फिलहाल ये सिखाल है तो ये तो 2 साल हो गए कंटिन्यू। ओकर पहले 15-20 साल पहले, 15-16 साल पहले वो करे रहेन यही अकारेच में। और घर से भी सिखात हो ना और आप? घर से भी। तो एमा का चीज के खास ध्यान रखे ल पड़थे? राजा भरथरी के? हाँ, हाँ। ये राजा भरथरी बताओ ना, गढ़ उज्जैन के, अगर कहीं वो सीख जाए, हाँ। तो बहुत अच्छा है, बढ़िया लगथे। और लइका मन भी तो वैसे बहुत तेकर के खास एक ठो एकर तरीका है ना गाए के, तो वो ओकर शैली, गाना मन हाँ, लगा, गाना मन ऐसे ला। गाना सर। हाँ, हाँ। तो ना, पहले ओकर प्रथम मैं वंदना करता हूँ मैं। हाँ। पहली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। पहली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला या, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरौं दीदी, ये महेश ला ना, दूजे सुमरौं दीदी, ये महेश ला ना, ओकर सही नइये दानी कोनो वो, ये दे कोनो वो, बाई दे जी। ये ओकर हमर वंदना है। हाँ। ये प्रथम, ओकर बाद फिर अब गाना चालू होथे। घोरा रोवै घोरी सारे मा, घोरी सारे मया, हाथी रोवै हाथी सारे मा। घोरा रोवै घोरी सारे मा, घोरी सारे मा वो, हाथी रोवै हाथी सारे मा। मोर रानी ये महलों में रोवै, मोर रानी ये वो महलों में रोवै, मोर राजा रोवै दरबार मा, दरबार मा बाई दे जी। मोरे राजा रोवै दरबार मा, दरबार मा बाई दे जी। वाह। तो विदेश में भी आप गे, जी। कार्यक्रम दे हो। हाँ। और कैसे रहिथे वो तरफ के माहौल? ओती के माहौल तो अलग रहिथे सर। वो अब खैर वो मन तो इंग्लिश वाले वो मन है। अउ यहो भाग्य मोर जोरी से, सर मन के नाम ला भुला गेंव, इलाहाबाद केंद्र ज्यादा घुमाए हे, ये केंद्र में बहुत कम घुमाए हे। ओकर वहाँ के वातावरण ये रहिथे, इंग्लिश में बोलना, इंग्लिश में गवाना, इंग्लिश में बजाना, तो हमला तो आवा ही नहीं, है नी? छत्तीसगढ़ी में गावत रहेन, अउ छत्तीसगढ़ी, "फाई, फाई," ऐसे करे ओमन ना। हो, कोई कहे सर, "मुआ," ऐसे करे तब क्या जब थोड़ा, अउ तार भी मोला अच्छा नहीं लगे, अब गाँव को इसने रहा ना मन, उसने करे सर, अउ शुई, शुई, ऐसे करे ना, तो मैं दादा मन ला बोला हूँ कि दादा, ये सब का सुई, सुई, उई, उई करथे। अरे, ते ओकर पीछू मत पड़े कर, म्यूजिशियन चलत हे, ते ओला देखे कर। हाँ। ऐसे कहे सर, लेकिन मजा आत रहिस हे। तो आप जैसे गाथो तो साथ में कुछ रखथो का साज बाज की संगवारी? वो ये रखे हों। खंजड़ी? नहीं, वो करताल। करताल। जी। और बाद में कतका कलाकार रहिथे आपके संग में? वैसे तो मोर आठ कलाकार हे। हाँ, हाँ। सब अलग-अलग बाजा बजाथे हैं। सब कुछ हे। हाँ। हारमोनियम, तबला, बेंजो, खंजेरी, जतका हे समझ जा। हाँ। जी। तो ये जो आकार में आप अभी ट्रेनिंग देवत हो, जी। एमा भी 20-22 विद्यार्थी के हावे, हावे। संख्या हे अभी सीखे के। तो अति खुशी, अति आनंद लगत हे। अभी बच्चा मने छोटे बड़े सब कुछ हे, यानी रुझान बहुत अच्छा हे। अब मैं बतावत हूँ ना, मैं बधाई देवत हूँ, अच्छा रहे बिचारा हे मोला। सांस्कृतिक विभाग वाले भैया मन ला भी बोलत हूँ, साथ साथ हमर शासन वाला भी बोलत हूँ कि हमर कार्यक्रम वैसे चलते रहे, हम तो जिंदगी में चलाते रहन अउ हमला मिलते रहे, ठीक है नहीं इसमें। छत्तीसगढ़ राज बने के पहिले से आप गावत हो दीदी, है नी? हाँ। वो समय राज काज कुछ बने नहीं रहिस हे। कहाँ कुछ वो समय के और अभी राज बने के बाद जैसे आपके कार्यक्रम के कुछ माहौल बदलिस हे का? पहिले से कुछ अच्छा होइस कि वैसने कैसे? नहीं, नहीं, बदल गे, बदल गे। वो बात अलग रहिस, अब ये का है, अब पेटी तबला सब जात हे। अब आजकल तो यहाँ दुनिया भर के देखत से नहीं, हिन्ना हिन्ना चलत रहिथे, का का चलत रहिथे। मोला सुने में ये लगथे। अब कहे के मतलब, हाँ। ये हमर हे नो है, तो हिन नो है, बात बोलत हूँ। यानी आज के जमाना अउ एक जमाना में अलग-अलग हे। अलग-अलग एकर सेती मानत हूँ, भाई हम छत्तीसगढ़ी जान सकत हन, अउ ये बिचारा मन ला तो नहीं जान सकन, है नी? ये बात है। मैं ज्यादा बोल पड़ता हूँ का सर? अच्छा बात बतात हो आप। अउ आप जैसे राज बने के पहले जब गात रहे हो, जी। तो वो समय पहला प्रोग्राम कहाँ दे रहे हो, कुछ ऐसे याद है? मैं, हाँ, हवन लइकापन में मैं बहुत पहली, बहुत पहली घरगोड़ा, तमनार, धरमजयगढ़, इलालुंगा, ये तो मंत्री जी के भी कुनकुरी वगैरह मन बहुत दे चुके हैं सर। भरथरी। तो इतना है, मैं 5 रुपया हे देवत रहे हूँ, 5 रुपया कवरिया मन ला। अच्छा। हाँ, 5 रुपया मायने रखथे, लेकिन अब देख, हैं? भरथरीच गावत रहे हो? हाँ, अउ यानी 50 रुपया हे देवं रात्रि, रात के 2 घंटा दे देवं कार्यक्रम, बड़ा अच्छा रहा। हमर रायगढ़ क्षेत्र में ज्यादा चलत रहिस हे। ये है। जी। हमर यहाँ तो गाँव के मन तो ये समझत रहिस सर, देवरनीन सिकरनीन, अउ देवरनीन के हम प्रसाद अन, जबकि हम देवरनीन के एकर सेती प्रसाद अन, सब कुछ तो ओकरेच मन के का, उहीच मन तो नाचत कूदत रहिन हे, हमर ये कहाँ रहत रहिस अइसने? हाँ, हाँ, हाँ। गलत माना है। छत्तीसगढ़ में अउ अन्य लोग मन में है ना, यानी कहे के मतलब, दूसर ला त नहीं कहँव, फिलहाल हमर जात भाई मन ज्यादा हमर मन के तपत रहिस हे। वो मन गारी देवत होही। खूब विरोध होवय का? अब्बड़। मोला समाज ले छोड़ दे रहिस ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। लड़की ह नाचत हे, कूदत हे, देवारिन, सिकानिन, अइसे बोले, ये शब्द बोले। अब सोच कतका कठिन करत रहे, मोर माँ ल कतका तपस्या मिलत रहिस तइसे बोल कर। बहुत तकलीफ में, मतलब, अतेक विरोध ला झेल के आप करे हो कार्यक्रम ला। बचपन से भाई मन नहीं रहिस हे। छोटे छोटे भाई हे, माँ हे, माँ हे बस। अच्छा। जी, तो कष्ट उठाना पड़े रहिस ना सर, सबसे बड़ी बात। अउ सबले ज्यादा मोला कार्यक्रम मोर रायगढ़ जिला मिलिस। मैं रायगढ़ तरफ, वही बताया ना, 5 रुपया में कहूँ जाही गा, आज के दुनिया जाथे, नहीं जाए। कंवरिया रहा है, पाँच झन रहन हमन। जी। अउ बाकी व्यवस्था वो आयोजक मन करे? हाँ। स्टेज लाइट में? कहाँ, पहली जमाना में वो नहीं रहिस हे सर, वो अतक बड़ बड़ बोतल, ओला का बोले जा, मसाल बोले। मसाल, मसाल। हाँ। अउ चार ठे से हेल कर दे, उही में गावन बजान, ले बता। सोच लेते। वो जमाने अलगे रहे। तो जैसे आप देवरनीन मन के बात बतायो, तो देवरनीन मन फिर गायब हो गए, लुप्त हो गए का? लुप्त हो गए बिचारी मन, हाँ, एकर सेती लुप्त हो गए। अब वो लड़की मन ला भी कहना बेकार है, उही में ब्राह्मणीन, उही में वर्मा, वही में साहू, वही में रौतइन, अब सब नाचे कूदे ल धर लिस। हाँ। हैं? सब नाचे कूदे ल धर लिस, अतका कोनो नहीं नाचत रहिस, केवल देवार के छोड़। मैं खुद देवार मन के संग में जावँव ना, पद्मा, बसंती, ये वो भाभी का नाम है, किस्मत वगैरह मन। ये मन गावे सब बढ़िया। जाए, जाए। ये मन का गावे? हाँ, हाँ, वो तो मोर से जमन हाविक तमरी रानी। हाँ, हाँ। वो सर के साथ सब जाए घुमाए। हम हो जाओ, नाचा पार्टी में जात रहे, ड्रामा पार्टी रहे हमार दादा के, दादा, अंकल, ये सब गराय खड़ा पार्टी, बहुत बेस्ट रहिस ओकर। नाचा पार्टी? नाचा पार्टी। Drama party. अच्छा, रायखेड़ा कहा रायखेड़ा। हाँ, रायखेड़ा के नाचा बहुत फेमस है, रायखेड़ा के नाचा बहुत फेमस है। तो वो मैं छोटे बच्चा रहे हूँ, मोला कुर्सी में इसने बैठा ला, अउ हरे नोनी कहे, हाँ, तो ये दे गीत लगाबे का, तो जे गीत लगा, ते गीत लगा दो, अब लइका भई लइका। वो पे थोड़ा सुहानी रहे मोर जुबान हा। अउ तोतरी पास रहत रहे। रायखेड़ा, रायखेड़ा भी करे। तो दादाजी वो नाचा के पार्टी ल चलावे? वाह। अंकल मन भी जाए ना। हाँ, हाँ। ओ झाड़ू राम संडील, ये जी, गंगाराम देवांगन अउ पूरन नायक, ये ड्रामा पार्टी के अखंड भाई उमन नाचा कहत लगे, लेकिन जे जगह चाहे ते जगह रिकॉर्ड तोड़ दे। त आप अपन शिष्य मन ला जो सिखाथव, जी। त का समझाथव, मतलब का चीज के प्रेरणा देथव आप? हम शिष्य ला समझाथन तो ये किथन कि भाई हमर से अभी सीख के जात हो, जैसने अभी सीखत हस, वैसने सीखते रहो, गाओ बजाओ, अउ अच्छा रहो। अउ अगर कहीं तुमन मंच चलाना चाहत हो, तो अपन मंच चलाओ, ठीक है नहीं? बहुत अच्छा। जी। यही तरीका से आप मतलब ओमन ला सिखात हो। सिखाओ, हाँ। ओमन ला सब ला सम्मान ही मिलत है, जैसे बतात हो। मिलत है। 15-20 साल से आप सिखात हो। तो आपसे बातचीत करके बड़ा अच्छा लगी दीदी, अउ कुछ रोचक बात बताहू तो हमर दर्शक मन ला बड़ा प्रेरणा मिलही। एक आध कोई संस्मरण आपके याद कुछ सुना दो। चंद्रपुर में ये रहिसे दुष्यंत दादा, मैं दादा ही बोलाऊँ, और छोटे छोटे मतलब जैसे भी देखा, मतलब कोनो ल कका, कोनो ल बबा, ऐसे व्यवहार में। तो दुष्यंत रहिसे, तो वो हाथी झोंके रहिस कहाँ? चंद्रपुर में, जे पे मौसम में है, बरसात होत रहा था। जी, जी। तो वही बीच में का होइसे, छट्ठी बरही के निमंत्रण और शादी के दोनों के रहिसे, तो कटौत करके गाँव रहिसे। ये कटौत में मोला 2 दिन के हे मिलिस। का कहे जाए, मोला कहे ले नहीं आए। 3 दिन के, 2 दिन के हे लिहिस मोला प्रोग्राम मिलिस। प्रोग्राम मिलिस। तो शुरू प्रोग्राम में तो अच्छा गिस, और दूसरा प्रोग्राम में अब ओकर मन के मन ह का होइन भगवान जाने, तो मोला गोरस में हे दे दिस। हमरे छत्तीसगढ़ी में गोरस की पड़ता, वो दूध किथन हमन, लेकिन गोरस से किथन गाँव में। तो गोरस में मोला जहर दे दिस। सोच ला, जब गोरस में जहर दे दिस, अब वो जहर ला मोला दे दिस, अब दे के बाद वो पई संतोषी माँ के उपास रहत रहे, तो दिस। हाँ जी, कहाथे, "तू पिहा जी, गोरस पिहा?" कि तो हम तो गोरस पीबो जी, काबर नहीं पीबो कहिस। हम माता के अपमान नहीं करो मैं यहाँ कहे। अब गोरस ल घुट घुट ले पी देव सर। अब भाई मैं थोड़े जानत हूँ, ऊपर वाला के ये। जब घुट घुट ले पी देव ना, बाबा रे, दू घाव घूमे, गाइए गणपति जग बंदन, शंकर शिवन भवानी के नंदन। ये चलत रहा है मोरे। दो बार घूमे, तीसरा बार में फड़ाक ले गिरी। कारण? ओह। जहर की वजह से। जहर की वजह से। अब लोग मन देखो, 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 गांव के नाम कोटमी, कोटमी में रहिस मोर कार्यक्रम, ये हमर वही चंग के बात है। तो कोटमी में जब रहिस कार्यक्रम, देखा रे, देखा रे, कहाथे छोकरी कैसे गिर गे रे, देखा रे, देखा के तो कहाँ छोकरी तल्लर हो गे, उल्टी, उल्टी करवाइन ये मन ला। करवाए के बाद फिर संदेश दिस कि देखो चंद्रपुर के दुष्यंत साहब, दुष्यंत राजा करा डभरा थाना में मोर हर साल मोर प्रोग्राम रहे छत्तीसगढ़ी मुस्नी। तो फिर डभरा थाना वाले भी नहीं, जतका झन है नहीं, तो मैं वहाँ बेहोश हो गए हैं। वो पर मोर चाचा रहिस सुकलाल कका करके से हम महतारी बेटी हम जान प्रोग्राम, का बतावा सर, बचपना बहुत दर्दीला है। मोर कका रोइस, मोर बेटी ऐसे हो गे, मोर बेटी हो गे, हमन बाहर में रहत रहेन। तो फिर हाँ, उससे बेहोश कहाँ, देखो, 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 देखो। अब ओकर बाद आगे दुष्यंत साहब, थाना वाले मन आके कहिन, "ये लड़की कहाँ के है?" कहिस। तो मोर गाँव माढ़र, तो माढ़र की है, तो कैसे इतना दूर आए हैं, कैसे? अब हम लोग को थाना वाला, मतलब, वो इंचार्ज करना चाहिए नहीं। तो बोले, "नहीं, ये कार्यक्रम देती हैं कि।" तो ठीक है। तो दुष्यंत बाबा बोलिस हे कि, "अरे भाई, ओकर हाल चाल, ओकर हर एक बात ला मैं बतात हूँ," कहिस, "ये लड़की बाहर से आए है, माँ बाप के साथ तो नहीं है, एक कोई चाचा है, चाचा के साथ में रहिथे, तो यहाँ कार्यक्रम दे ला आए," कहिथे। तुरंत मोला तत्काल हे ले गे रायगढ़ हॉस्पिटल। रायगढ़, यानी सहारा वही दिस समझ जा, ओतक बड़ राजा कहात लागे जो। तो अब वहाँ ले गिस, सुला दिस। अब जो भी जैसे भी करिस होही, इंजेक्शन वगैरह लगाइस। कोन मोला टाइम दे रहिस हे, अगर ये लड़की 12 बजे तक अगर कहीं होश आ गे, तो समझ जाओ लड़की हाथ आ गे, ओकर बाद नहीं आए। बाबा रे, देखनी रे, देखनी रे, ओती के गाँव के छोकरी छोकरा सब अइन, ऐसे काबर अब कार्यक्रम देते हैं तेकर सेती। तो अइन देखिन, फिर वो दुष्यंत राजा ल बोलिस कि का हाल है, कैसे है लड़की के? तो बोले, ठीक है पहली ले, लेकिन अभी कार्यक्रम मत दिलाना कि शरीर ओकर हिल गए है। वो करे रहिस इंजेक्शन वगैरह मिलाए रहिस हे। तो अब इसको कैसे करोगे किस होही, वो मन अपन समझ में। अब आज हिंदी कर परे दादा। तो कैसे करोगे? तो वो किथे, "नहीं, जाओ भाई, देखो।" ये ला थाना वाले मन ला, कि थाना वाले मन जाके, तीन झन जाके मोर गाँव में पहुँचाए गे रहिस सर। फिर तीन झन दिन पहुँचा के ऐसे, अब अच्छा लगिस हे। अब फिर कार्यक्रम में देना शुरू कर देंव, अच्छा लगे तो मोला कहिस, ये जिला में तोला कार्यक्रम नहीं देना है, कार्यक्रम देना है तो अपन रायपुर जिला में। तो रायपुर जिला में अब ज्यादा में चला। जहर कौन दे रहिस हे? जहर वो कोई दे रहिस हे, लेडीज एक झन, वो खतम हो गए। अच्छा। लड़का नाम रहिस हे, का नाम रहिस हे, वो दोनों एक साथ खतम हो गए। डनसेना है, नाम का रहिस हे, कन्हैया लाल डनसेना। हाँ, वो मन जल गिस होही, जलन में। जलन में दिस। ये बात है जी। तो बहुत ओला थाना कचहरी करिस ना ओला, बहुत सम्मान दिस हे कि यानी बाहर से लड़की आहे। बहुत मन ह पहचाने सर, और बहुत मन का किथे, "नचनिया", ऐसे नहीं समझे पहली के मन। ये बात रहिस हे, ये रहिस तो हमारे दुख के बात रहिस हे। दो दो बार, तीन तीन बार उसे हो गए रहिस सर मोर। एक बार दे रहिस हे जहर में दे रहिस हे, और एक बार मोला दे रहिस हे बंदन। बंदन समझथो नहीं हमर छत्तीसगढ़ में? वो बंदन ला ऐसे घी में करके गला खराब करे बर। हाँ, वो सिंगलपुर में दे रहिस मोला। तो वहाँ भी अब थोड़ा दुख लगिस मोला। अब आवाज बैठ नहीं छिकी के नहीं, हाँ। लेकिन ऊपर वाले कृपा से मोला आवाज नहीं बैठिस सर। पहले दिए गैस में से देखिस, वो एक झन लड़का रहा कंवरिया मोर, 5 रुपया वाला, अच्छा डॉक्टर सही रहे वो है। दीदी, का है, तोला खाना नहीं खाना है, वहाँ खाबे, वहाँ खाबे। तो नहीं गा, बने दुबराज चावल है, तो देवत है तो खा लेबो, कहे मैं, शौक तो आय नहीं। तो दूसरा, का कहते, दुबराज चावल के लालच में वो में घी डाल दे रहा है, सब दे दे रहा है। जब ओला खाए ना, थोड़ा सा खाए ओला, ज्यादा नहीं खाए, ये का लाल लाल दिखत हे गा, कहा है? तो वो लड़का कहिस, लक्ष्मण नाम रहिस हे, "दीदी, ये खाना ल मत खा।" "काबर नहीं खाओं मैं?" "ये कुछ है दीदी, एमे," कहिथे। तो मैं समझ गया भाई, ये ऐसे ऐसे मोर घटना चलत रहिस हे सर, दो दो तीन तीन बार घटना वैसे, लेकिन ऊपर वाला कृपा, वो मोर माँ के भरोसे से। बड़े बड़े खतरा से बच के निकल गए आप भाई। हाँ। अब बात रहिस हे मोर भरथरी महाराज के, काबर मोला गाना है, बजाना है। हाँ। अब मोला का करना है, अब भगवान कोनो तो, वैसे पहली तो लोकगीत भी गात रहे हूँ, काबर कहीं ना कहीं तो अपन ला, जीवन ला साधना है ने। तो सबसे ज्यादा मोर पकड़ है अभी राजा भरथरी के जीवन गाथा। तो राजा भरथरी के जीवन गाथा में मोर एक प्रसंग रहिथे, शादी वाला अच्छा रहिथे। वो राजा भरथरी के जो सोन के पलंग टूट जाथे। जी, जी। हाँ, बहुत ओकर ये करुण रस में आ गया है। हाँ, बिच्छा प्रसंग है मोर। हाँ, ये छो का बोलथे ओला? मोर गुने चुने मोर पाँच के प्रसंग अच्छा लगथे। तो ये में ना, ये राजा भरथरी के जल्दी जल्दी भुला जाथों गा, वही तो। हाँ, तो सबसे ज्यादा मोला बिच्छा प्रसंग। तो बिच्छा प्रसंग में मैं एक ठो गाना सुनात हूँ, का कहत होला। ये घोड़े चोरो एक शब्द में है। राजा भरथरी किथे ओला, "माँ, मैं भिक्षा मांगे ला हंव, मोला भिक्षा दे दे।" वो किथे, "मैं कहाँ के भिक्षा दंव, काबर दंव? मैं राजा भरथरी के हे माँ दरबार में।" उहीच रहिथे राजा भरथरी, लेकिन ओला बदलथे ओहा। "मैं राजा भरथरी के हे में आए हंव दरबार में, अउ भिक्षा मांगे ला आए हंव, ते माता रानी करा आए हंव, ये माँ करा आए हंव। इहाँ के जो रानी हवे श्याम देवी, ओकर करा भिक्षा मांगे हंव।" "नहीं, नहीं स्वामी, यो मोर स्वामी।" कोन कहाथे? श्याम देवी। "यो मोर स्वामी, तो मोर स्वामी करा मैं भिक्षा मांगे हंव," कहात हंव, "तो नहीं, मैं भिक्षा ला तो दे नहीं सकंव, ते भिक्षा मांगे ला आए हस, मैं भिक्षा दे नहीं सकंव। जब तक से ते हा मोला याने भिक्षा नहीं देबे, तब तक से मैं हा हटव नहीं, कोन कहाथे? राजा भरथरी ह रानी ल किथे सर। फिर एक ठी गाना हे मेर। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे रे। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे रे। कहाँ खोजे ला जाबे गा, कहाँ खोजे ला जाबे जी, कहाँ खोजे ला जाबे रे, कहाँ खोजे ला जाबे जी। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। स्वामी, ते ओती ओती मत भटक। काबर? एकर सेती भटक मत कहाथे, ते हा मोर स्वामी हस, अउ ते हा इहाँ आए हस। मैं भिक्षा तोला देंव नहीं, काबर भिक्षा नहीं देंव? ते मोर स्वामी होथस, ओ किथे नहीं। ऐसे मत कह माता, मैं भिक्षा मांगे ला आए हंव, मोला भिक्षा दे दे। वो दोनों के यही प्रसंग चलथे सर, भिक्षा ओकर। अच्छा। तो भिक्षा रानी तो देबे नहीं करे, काबर नहीं देवो हा? ऐसे किथे ओ हा, ते हा, मैं भिक्षा मांगे ला आए हस, मैं तो मोर स्वामी हंव, ऐसे मत करो। एक बार तो फिर वो एक ठे गाना देथे, वो वाले गाना देथे। का देथे ओला? जल्दी भुला जात हंव सर। एक ठी शब्द लास्ट में है। हाँ, तो ये भिक्षा दे, तो मोला दे दे। तो किथे मैं तोला भिक्षा नहीं दंव। दोनों में वार्तालाप होथे दोनों झन ला। तो दे दे मोला भिक्षा माँ, मैं भिक्षा मांगे ला आंव। किथे नहीं, मैं देबे नहीं करंव। तो किथे आज मैं 12 बरस के ते उमर रहे हंव, अउ हंव, ते यहाँ से निकल गेस, चल दे। का 12 बरस के उमर में ये हो गे रहिस ना, योगी हो गे रहिस हे, योगी हो गे रहिस। ओकर कथा। तो 12 बरस के योगी रहिस हे, अब वो निकल गेस, तो जगह जगह, जगह जगह गेस, यहाँ तक ते भिक्षा भी मांगे ला गेस। अब तो मोला हे कर दे स्वामी, नहीं, मैं भिक्षा देबे नहीं करंव, देवय नहीं भिक्षा। तो मेर एक ठी गाना गाथे, मोर छत्तीसगढ़ी हे, बिल्कुल ठेठ पच्ची। वो का कहाथे, दे दे भिक्षा, दे दे स्वामी, भिक्षा दे दे स्वामी। वो तोला मैं काबर भिक्षा दिहंव, कहाथे, सुन किथे। तो वही बीच में मैनावंती रहिथे, ओकर बहन। ये आखिरी वाले। तो मैनावंती किथे, ते कइसे आए हस किथे, ये दे भिक्षा मांगे ले आए हंव। तो अब भिक्षा मांगत हंव तो दे नहीं हे, एकर सेती मैं मांगत हंव भाई, भिक्षा नहीं देवत हे तो मोला यहाँ ले मुक्त कर दे। कोन ला कहाथे? राजा ला। अब राजा ह किथे कि मैं मुक्त तो नहीं कर सकूं, कहिस तो जाके लुका जाथे, भग जाथे। कोन ह? मैं भिक्षा नहीं देवंव रानी ला कहिके। वही बीच में अब वो मैनावंती आथे तो किथे, "अई, ते कइसे आए भौजी?" किथे, "अब का करे ला आहूं, ये दे, देखत तो हस, तोर भैया एती ओती जात हे, अउ मैं एहे मांगत हंव, मोला हे दे दे, मुक्त दे भाई, कम से कम तो मोला हे तो दे दे," ऐसे किथे। वो भिक्षा मांगे बर खड़े हे, तो भिक्षा वो नहीं दे सकत हे। तो ऐसे बात हे, हाँ। तो मैं कोन को रहिथे? मैनावंती, राजा भरथरी के बहिनी हे। गोपीचंद हे, ओकर भांचा हे। वो किथे, "अब नइच करत हे, त का करूं भाभी?" एक बार तो किथे, फिर ओमे थोड़ा से गाना गाथे, "पानी के बदला मा बहिनी जहर मोला पिया देते।" अब बिचारी परेशानी होगे ना, काबर परेशानी होगे? वो तो देबे नहीं करत हे भिक्षा। तेकर ले तो सुन किथे बोला, "पानी के बदला मा बहिनी जहर मोला पिया देते, मरे के बेरा मा मोर स्वामी ला मोला थोरिकन देखा देते, मोला थोरिकन देखा देते।" अब राजा भरथरी सोचथे मन में, अब अतका करत हे, फिर भी सो नहीं निकलत हे। किथे, "बहिनी, एक बार तोर से मैं प्रार्थना करत हंव, विनती करत हंव, मोला एक बार तो मोर स्वामी ल दिखा दे।" फिर वही रिपीट करथे, "पानी के बदला मा बहिनी जहर मोला पिया देते, मरे के बेरा मा मोर स्वामी ला मोला थोरिकन दिखा देते।" बस ओइसने किथे सर, आथे ओकर स्वामी, "ले भाई, भिक्षा लेवत हस तो मैं भिक्षा देवत हंव," किथे, वो भिक्षा देथे, वहीं से वो मुक्त निकलथे। बहुत करुण राजा भाव है। भरथरी, करुण रस है। बहुत करुण भाव। करुण रस है जी। ये बहुत लास्ट वाला अच्छा ला आप ला सुनाओ सर। नहीं, नहीं, सही? बहुत भाव वाला प्रसंग है, भाव वाला है। तो आपसे बात करे के बाद देखो, आप खुद भाव में डूब गए हो कथा में। जी। कतेक आपके भीतर वो कथा बसे हे भरथरी के। आपके बहुत बड़े सेवा हे छत्तीसगढ़ के लोक कला के प्रति रेखा दीदी। इतेक साल से आप काम करत हो छत्तीसगढ़ के लोक कला के प्रति, अउ आप सिखात हो, शिष्य बनात हो, भरथरी के परंपरा ल इहाँ चलात हो। हम ऐसे आशा करथन कि आगे ये बहुत आगे बढ़ही अउ देश विदेश में तेकर नाम आप करे हो, शिष्य मन भी करही, ऐसे मैं आशा करथों। आप ला बहुत बहुत धन्यवाद। अउ संगवारी हो, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। हमर रेखा दीदी के बातचीत कैसे लगिस बताहू, अउ भरथरी के अतेक अच्छा नाम करे हे लोक कला में, मैं आप ला बहुत बहुत फिर से धन्यवाद देवत। धन्यवाद भैया।